दोस्तों मैं तव्हांजो मेज़बान ज़ाहिद राजपर चङो रोज़ाने जो प्रोग्राम आहे पंहिंजो सियासी कचहरी जो मौज़ू हूंदो आहे उहो हूंदो आहे त ॼोकियूं अख़बारूं छा थियूं लिखनि ऐं ॿी का सूरत हाल आहे ऐं ख़ासि करे सिंध पाकिस्तान ऐं दुनिया जी उन में जेके अहम ख़बरूं आहिनि अख़बारुनि में पाण उन ते तबसरो कंदा आहियूं ऐं असां सां तबसरे में गॾु आहे सीनियर साहब तजनिकार मज़हर ख़ासकरी साहब तव्हांखे सां भलीकार चऊं था। ऐं प्रोग्राम शुरू करण खां अॻु में हिकिड़ी गुज़ारिश आहे त छा मुंहिंजो को इश्तिहार हले थो त उनखे लाइक कयो सब्सक्राइब कयो ऐं जेका भरिसां में घंटी आहे घंटीअ खे दॿाइण न विसारींदा। असां जो शुरू कयूं था पाण प्रोग्राम शुरू कयूं था त रोज़ानी पंहिंजी अख़बार आहे। रोज़ानी पंहिंजी अख़बार में जेका ख़बर लॻल आहे उहो अफ़सोसनाक ख़बर आहे जेका लीड ख़बर आहे त कोयटा में FC चौके ते आपघाती हमिलो 4 एहलकार शहीद 19 ज़ख़्मी TTP मुलवस आहे। वज़ीर आज़म सोना खान थाणे जी हद में मस्तूम क़ौमी शहरा ते FC चेक पोस्ट ते हमिलो थियो। 1 बमबार 6 किलो वज़नी धमाकेदार मवाद सिधो पाण खे फोर्स जे काफ़िले सां टकराए छॾियो। DIG कोयटा। छा पिया ॾिसो सूरत हाल वरी दहशतगर्दी वचड़ जो मुल्क सारो हथ साम्हूं पेश आयो आपघाती बमबार माना वरी मौजूदु आहिनि माना TTP जो पाकिस्तान में ऐं अफ़गानिस्तान में वजूद बाक़ाइदगी सां आहे। या अलॻि ॻाल्हि आहे त वजूद आहे या न आहे पर DGISI जो अफ़गानिस्तान में वञणु ऐं कोयटा में बम धमाको थियणु इहा माना हिकिड़े सिलसिले जी खणी चइजे ते कड़ियूं मिलनि थियूं ऐं सॼी सूरत हाल इन तरफ़ आहे त असांजे पाकिस्तान जी दुनिया जी मञियल एजेंसी ISI उन जो सरबराह तालिबान माना अफ़गानिस्तान में वियो आहे ऐं उन खां पोइ जेको आहे सो बम धमाको कोयटा में थियणु इहा माना ॻाल्हि इंतिहाई अफ़सोस जहिड़ी बि आहे ऐं मज़मत जोगी बि आहे ऐं इन जा पेरा काॾे था वञनि उहे त उन्हनि जो कमु आहे जेको आहे इहे पेरा खणनि ऐं इंतिहाई ख़राबु ॻाल्हि आहे। अचो था रोज़ानी सिंध एक्सप्रेस तरफ़ रोज़ानी सिंध एक्सप्रेस जेका सुपर लीड आहे त DGISI जो तालिबान सां जामे हुकूमत जोड़ जॻह ते ॻाल्हियूं। ISI सरबराह लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद गुलबदीन हिकु तयार समेत तालिबान वॻण सां बाबर सुरताल समेत सिक्योरिटी मामलनि ते ॻाल्हि ॿोल कई। लीड ख़बर आहे त धोखो न थिए हा त हुकूमत किराए छॾियूं हा बिलावल भुट्टो। हाणे बिलावल भुट्टो हुजे थो असां धोखो थियो PTM जे असां धोखो थियो ॻाल्हि सम्झ में कान थी अचे ऐं कुझु ॾींहं अॻु में मुल्क जे नाले वारे सियासतदान ऐं अॻूणे घरू वज़ीर चौधरी निसार हिकिड़ो इंटरव्यू में हिकिड़ी ॻाल्हि चई जा बयानु ॾिनो उहो ईअं खणी चइजे त बिलावल जे बयान खां पोइ ॼण सच लॻे थो त हुन चयो त पाकिस्तान मां सियासत ख़तमु थी वई आहे ऐं इहो ई लॻे थो त हिकिड़ी पार्टीअ जो सरबराह उहो पार्टीअ जो सरबराह केॾीमहिल थो चए त PTM मूं ठाही वरी उहो ई सरबराह थो चए त असां खां धोखो थियो। माना हिन मुल्क जी अवाम खे जा त ई जेके सरबराह आहिनि पार्टियुनि वारा उहे बेवकूफ़ था सम्झनि जा सम्झनि था त माण्हू सोचनि था न माण्हुनि वटि शऊर आहे न माण्हुनि खे ख़बर आहे। कल्ह को ॾियां त इहो ई बिलावल भुट्टो ज़रदारी चए पियो त असां वटि हेतिरी अक्सरत आहे हीअं आहे फलाणा उहा तव्हां वटि जेकॾहिं अक्सरत आहे त तव्हां अवल सेनेट जो चेयरमैन पंहिंजो चूंडायो जंहिं ऐवान में हिननि वटि अक्सरत आहे उन में शिकस्त था खाइनि जंहिं ऐवान में अक्सरत ई कान्हे उन जे खटण जी दावूं था कनि। माना अजीब मंतक आहे हिकिड़े हंधि ॿ मौक़ुफ़ माना जंहिं में तव्हांजी हेॾी सारी अक्सरत आहे त हिननि वटि 50 खां मथे 52 53 वोट आहे ऐं मुखालिफ़ धुर समेत जेके इत्तेहादिया तहरीक हिन जा इंसाफ़ जा उन्हनि वटि टोटल 46 वोट आहे। हाणे 46 वोटनि वारो सेनेट जो चेयरमैन थी वियो ऐं हिननि वटि जिन वटि जेको आहे 52 खां मथे सेनेटर आहे उहो शिकस्त खाई था वञनि जेको हिननि जो सेनेट जो चेयरमैन आहे हारजी थो वञे वाइस चेयरमैन हारजी थो वञे वरी उहो चेयरमैन साहिबु चए थो त धोखो न थिया त असां लाइ छा करे माना ईअं त एस्टेब्लिशमेंट मुतहद थियणु नथी ॾिए अपोज़िशन खे मुतहर थियणु ॾिए थी या नथी ॾिए एस्टेब्लिशमेंट जे वंगार वई आहे पीपल्स पार्टी ऐं पीपल्स पार्टीअ छुरो हयो आहे हिनखे PTM खे। पीपल्स पार्टी आसमानी मखलूक़ात छोरी जो त यूसुफ रज़ा गीलानी खे क़ौमी असेंबलीअ मां खटाइनि उन ई तर्ज़ जी वरी सेनेट में इलेक्शन कराइनि
साॻा ई 7 ऊंट जीअं होॾे रद्द थिया तीअं ई सेनेट में रद्द थिया। पीपल्स पार्टी खे त सोचणु घुरिजे त इस्टेब्लिशमेंट पीपल्स पार्टी खे भित सां आयो आहे, पर हे ख़बर कान्हे त हुनजे आसरनि में वञा वेठा आहिनि त असांखे इक़्तिदार मिलंदो। पर हीउ जेको आहे इस्टेब्लिशमेंट जी ईंदड़ हुकूमत में वॾे में सभ खां घणे में घणी त पीपल्स पार्टी कंदी। रोज़ान कावस ते अचूं था त रोज़ान कावस जी लीड ख़बर जेको आहे सो कोयटा में FC चौकी ते आपघाती हमिलो, 4 अहलकार शहीद, 20 ज़ख़्मी, TTP ज़िम्मेवारी कबूले वरिती, इहा ख़बर आहे। सुपर लीड बिलावल भुट्टे जे हवाले आहे। वरी बि PDM वारा हुकूमत कहिड़ा नथा चाहिनि, असां सां धोखो थियो, न त वफ़ाक़ ऐं पंजाब सरकार कहिड़ा ॾियूं आहे। पर उन सां गॾु हिकिड़ी 3 कालम अफ़सोसनाक ख़बर इहा आहे कावस में फ्रंट पेज ते त गोरख ते सियान सां ख़ौफ़नाक हादसो, मुख्तियारकार तपेदार समेत 6 ॼणा फौत थी विया, 5 ज़ख़्मी। सालनि खां हिते कमु थींदो पियो अचे, सालनि खां अरबे खरबे पंहिंजी बजट ते ख़र्च थी आहे। सिंध जो वॾो सियाती मर्कज़ आहे, बजट अलाए काॾे थी वञे, हली रोड रस्ता तबाह, हिन जे करे हादसा थियनि था, माण्हू जेके सियाह हुते वञनि था उहे मौत जो शिकार थी रहिया आहिनि। रुॻी इहा ॾुख जी ॻाल्हि न आहे, पर इंतिहाई अफ़सोस जहिड़ी सूरत हाल आहे। इन ते अफ़सोस करे सघिजे थो त हिकु तरफ़ सिंध जा वसीला ॿिन्हिनि हथनि सां वफ़ाक़ लुटे थो, ॿिए तरफ़ जेको लूण में अटे बराबरि सिंध खे हिसो मिले थो त सिंध में हिकिड़ा नाहिल करप्ट कामोराशाही बि विहारनि था, चूंडियल नुमाइंदा बि विहारनि था। वरी उहे जेका रक़म आया जा उहे जेके पैसा आहिनि उन्हनि जी नज़र चढ़ी था वञनि। सिंध अंदरि जेका सूरत हाल आहे सिर्फ़ु गोरख स्टेशन जी न, पर समूरी सिंध खंडर बणिजी आहे। ऐं हिन माना जे ही त ख़बर ई कान्हे त अलाए कहिड़ी ताउन था कनि। सॼी सिंध जी सूरत हाल ॾिसंदव त सॼी सिंध जा रोड रस्ता, सिंध जा बहितरीनु शहर गंदे पाणीअ सां भरिया पिया आहिनि। माना जिथे करोड़नि अरबनि जी बजट मिले थी उहा ई जेको आहे संभाले कोन था सघनि। माना सियासी रिश्वत तौर ते माण्हुनि खे राज़ी कयो वेठा आहिनि। हीअ ॿिए तरफ़ वरी नेब जूं दावाऊं आहिनि, अदालतुनि जूं दावाऊं आहिनि, माना सभिनि जी गठ जोड़ा, हिकिड़ी माना मिलावट ईअं खणी सम्झे त मिलियल आहिनि। पाण में हिननि जी हिकिड़ी शयूं तय थियल आहिनि त हिकिड़ा थोरा वसीला ॾियनि था, ॿिया जेके ॾियनि था उहे वरी करप्ट माण्हू खाई था वञनि। ऐं सिंधी माण्हू जेके बाशऊर माण्हू आहिनि, जिन वटि थोरो घणो ज़मीर आहे जा ज़हन आहे, उहे मसलसल एहतजाज में हिन जा लोचनि था, सोचनि था त हीअ आख़िर थिए छा पतो। महिरबानी वज़ीर ख़ासकर साहिबु, हिते असांजो वक़्तु पूरो थियो ऐं अॼु जेको अफ़सोसनाक ख़बरूं हुयूं त कोयटा में जेको आहे सो बम धमाको थियो आहे, 4 FC एहलकार शहीद थी विया। उन सां गॾु जेको गोरख ते जेको सियान सां हादसो थियो आहे, 4 सियाह जा फौत थी विया आहिनि। गोरख असांजो हिकिड़ो बहितरीनु सियाती मर्कज़ आहे जंहिंखे सिंध सरकार हिकिड़ी सियासी रिश्वत तौरु उन इलाइक़े जे माण्हुनि खे हवाले करे छॾियो आहे, जेके उनखे उन बजट खे फुरे लुटे रहिया आहिनि। रोड रस्ता उन तबाह थी विया आहिनि, पर उन ते को बि ध्यानु ॾियण लाइ तयारु न आहिनि। ऐं रिश्वत जो बाज़ारु गरम आहे, जंहिं सबबु रुॻी गोरख छा पर सॼी सिंध तबाह थियल आहे। सुभाणे ताईं कंहिं ॿियनि ख़बरुनि सां गॾु वरी हाज़िर थींदासीं। अॼु जो बि प्रोग्राम में ज़ाहिर ॾींदा इजाज़त। अलाह।